वैसे मर्फी विलेज में भी रुके का अच्छा ऑप्शन बटे, कहाँ से कि वहाँ भी एक्सप्लोर करे खातिर 2 घंटा का टाइम चाहिए। वैसे जॉनसन में कुछ खास बा ना। हाँ, जॉनसन और मर्फी के बीच में एगो लेक पड़ेला, ओके विजिट कर मस्ट बटे। हमने का आवत समय के विजिट ना कर लेकिन जात समय कर जी, कहाँ से कि मेन रोड से जहाँ से जाए जी उसे 2 किलोमीटर हट के बाटे। काफ़ी सुंदर व्यू पॉइंट बाटे। और अभी हमने का यहाँ से चलते जा मुक्तिनाथ, वहाँ दर्शन कर जी और ओकरा बाद फिर हमने का वापसी हुई। और यहाँ पता यहाँ जौन भी पानी वगैरह रूम में गरम आवेला वो सोलर से आवेला, और ये ऊपर सब लगल बटे। हाँ, अगर धूप ना होई तो ये सोलर ना चली अनसन और गर्म पानी ना मिली। हाँ, यहाँ गर्म पानी का एक और दिक्कत बटे, शाम के गर्म पानी मिल जाला, कहाँ से कि दिन में का गर्म भइल रहेला, लेकिन जब सुबह में अगर नहाए के बाद तो गर्म पानी ना मिली। ये वजह से हमनी का नहाए के बाटे मुक्तिनाथ में। और रात में पारा -8 तक गई रहा, अभी भी 4 या 5 हुई माइनस में। और ये हमनी का होटल रहुए, यहाँ से अब निकल जी। चार 412 नंबर। रेडी हो गए भाई? तुम लोग कब चले गए? हाँ भाई जल्दी करो भाई। और ये सामने से व्यू रहा का शानदार रूम में से। तब यहाँ रूम से निकला था और 3rd फ्लोर पर रहा। हाँ, और यह जॉनसन मेन रोड पर ही बाटे, कुछ ज़्यादा यहाँ ऑप्शन बा ना, छोटा सा शहर टाउन बटे, काफ़ी छोटा बटे। और इधर अपोजिट साइड में पार्किंग बटे। तब हमने के जॉनसन से आगे बन जाए और कागबेनी क्रॉस करके थोड़ा ऊपर में बने जाए। और यहाँ एगो व्यू पॉइंट बाटे, और वहाँ बाटे शालीमार पत्थर। यह शालीमार पत्थर जेके पूजल जला हिंदू देवी देवता के रूप में, और यही शालीमार पत्थर से ही प्रभु श्री राम का मूर्ति बनल, जौन कि अयोध्या का राम मंदिर में स्थापित भइल। मानल जाला कि शालीग्राम पत्थर के ले जाके अपना पूजा घर में ऐसे भी पूजल जा सकेला, ओके कोनो प्राण प्रतिष्ठा के जरूरत ना होले। और नीचे जो दिख रहा बटे ये हुए कागबेनी, बहुत ही शानदार जगह बाटे। यहाँ भी नीचे होटल वगैरह बाटे, तो रात में अगर स्टे करे के बाद तो यहाँ भी आके कोई स्टे कर सकेला। हाँ, एगो जरूरी सूचना ई बाटे कि जैसे ही हमनी का जॉनसन से आगे आवतन जा तो चेक पॉइंट बाटे, और नेपाल में आके अगर यहाँ का गाड़ी लेता जा रेंट पर तो फिर 2000 रुपया का चालान कटी। कहाँ से कि जौन भी लाल प्लेट वाला नंबर बाटे वो पर्सनल यूज खातिर होला, आई कमर्शियल यूज हो जाता। ए वजह से हमनी के साथ भी भइल, तो जौन रेंट पर ले रही जब बाइक ओकर 2000 के चालान कटावे के पड़ल। बाकी अब चलते हैं जा मुक्तिनाथ।
तब फाइनली आ गए जब मुक्तिनाथ मंदिर के पास में। और यहाँ से हमने का सीढ़ी चढ़ के लगभग 108 सीढ़ी शायद बाटे, चढ़ के ऊपर जाए के बाटे। और वहाँ चल के जौन 108 गो धारा बाटे वहाँ नहाए के बा, और बाद दर्शन हुई। यहाँ बाइक पार्क करे के बा, और वेलकम का गेट लगल बा। जे पैदल ना जा सकेला ओकरा खातिर यहाँ खच्चर का भी व्यवस्था बाटे ऊपर जाए खातिर। और अगर बस वगैरह बड़ी गाड़ियाँ होती है तो काफ़ी पहले रुक जाए। हाँ, बाइक के जहाँ सीढ़ी चढ़े के बटे वहाँ तक कहलाऊ बटे, और ये सीढ़ी चढ़े के बटे। धूप अच्छा भइल बटे। और जरा खच्चर से आगवा हो गई यहाँ छोड़ी ना एकदम मंदिर के पास में। यहाँ से बस 20-25 सीढ़ी चढ़ के आगे के बाद मुक्तिनाथ टेम्पल। और भाई लोकेशन तो बहुत ज़बरदस्त बाटे, शानदार। और यहाँ सामने हेलीपैड बा। अब यहाँ से चलते हैं मंदिर के अंदर। ओ भाई, यहाँ से भी अभी ऊपर कुछ जाए के बा। सांबो गुम्पा। यहाँ मैप बनल बा मुक्तिनाथ मंदिर। अच्छा, बगल में कुंड बा, फिर शिव मंदिर बा, विष्णु पादिका मंदिर बा, यज्ञशाला, पाताल गंगा। सामने यज्ञशाला बा, मुक्तिनाथ यज्ञशाला। ये सामने बाटे मंदिर, और बहुत अच्छा सजावल बाटे पूरा पहाड़ी। यहाँ कुंड में नहाए के बा, और एगो 108 धारा गिरतिया वो सामने बाटे। ये 108 धारा ये में नहाए के बा।
हमने के यहाँ 108 धारा में नहा लेल बन जा, और अब यहाँ से नहा के दर्शन हो गई, और दर्शन करके अब हमने के यहाँ से वापसी कल जी, जौन की डायरेक्ट पोखरा तक बाटे। आज जहाँ तक ड्राइव को पहुँच जी कल जी, रात में बीच में रुकल जी, हो सके तो कल ही पोखरा पहुँचल जी। और ये हुए 108 धारा देख सकेला जा कितना ठंडा बाटे, और नीचे बर्फ़ जो पानी आयल बाटे, बर्फ़ जम चुकल बाटे। जहाँ भी पानी बाहर बाटे, यहाँ तक कि हमनी का नहाइला के बाद जो कपड़ा गीला रहा वो जम चुकल रहा। और ये सामने मंदिर, काफ़ी पुराना मंदिर बाटे। ये मेन गेट है, सामने मंदिर बाटे। और वहाँ से 108 धारा में नहाइला के बाद से यहाँ के कुंड में नहाए के बाद, पहला कुंड और दूसरा कुंड। और इस सामने मंदिर। वैसे धूप अच्छा भइल बटे, अगर धूप ना रहे तो फिर तो बहुत ज़्यादा दिक्कत बना है में, पैर पूरा सुन्न हो चुकल रहा आधा घंटा तक। अब इधर मंदिर से वापसी साइड में जातन जा बुद्ध का मूर्ति बाटे, काफ़ी बढ़िया बाटे बुद्ध भगवान का मूर्ति। ये सामने बाटे बड़ा मूर्ति बाटे, और एकदम ओपन स्पेस में बाटे, और काफ़ी पीछे सजावट बढ़िया बाटे, गजब का मज़ेदार चीज़ बाटे। जे भी यहाँ आई इतना तो क्लियर बा के मंत्र मुग्ध हो जी। और इधर हेलीपैड नीचे से भी दिखाई देता होगा, और ये भाई साहब का खूबसूरत नज़ारा बाटे। बादल एकदम माउंटेन में फंस चुकल बा, एकदम ठंडी ठंडी हवा चलता। मैं तो यही बनाऊंगा भाई, बेस एकदम स्ट्रॉन्ग रखो। तो ये घर बनाऊंगा तो मेरा भी घर बन जाएगा भाई। हाँ भाई, तुम्हारा बिल्डिंग पिटा जाएगा। मुक्तिनाथ के ब्लॉग के यहाँ समाप्त करता नहीं, और वीडियो अगर अच्छा लगा लोग के तो अपना दोस्त लोगों के साथ शेयर करा जाए, और लाइक सब्सक्राइब कर मत भूला जाए। धन्यवाद।